संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो एमा कुछ नहीं है, खाली है। एमा मैं हा कुछ रखे ल जात हूँ, तो बाड़ी जात हन हमन हा। अउ ओला पीछू में हवय, तेन मन ला हमन हा बेंदरा भगवाए बर रखे हन, कहूँ बेंदरा आ जाही त। ऐसे कहिके बेंदरा आ चुके हे, लेकिन बारी में हवय कि नहीं पता नहीं, बारी में आ जाही त कोन भगाही ओखर सेती। अउ गोंदा ल तो दिखाए हन आप मन ला बारी के, तो बहुत ही सुंदर खिले हुए हे फूल। चनौरी भाजी तो अत्याचार हे बारी में, ए दिखात हे, ए दे देही मन हरे, ए दे ही चनौरी भाजी हे। तो चलो फिर टोरबो। कहाँ है रुको भाभी? टोरबो। नहीं, तुहर में नहीं टोरवा रे, मैं आंचल टोरबो। नहीं देखत रहे, वही मेरे बैठे नहीं टोर दे। का टोरत हे दीदी? हम तो मिट्टी गिरा रहे हैं, मिट्टी से कुछ बना रहे हैं। क्या बना रहे हो चिंटू? चिंटू, क्या बना रहे हो चिंटू? हेलो चिंटू, ये क्या है? मंकी। इसको मंकी बनाना नहीं है। कतना कन टोर रहे दीदी? एक साग के। अभी नहीं होहे, पचक जी, एक साग के टोर लेबो, फिर जाबो। एतका हवय, आऊ और उठा दे। ए! कौन फेंकवा, फेंकवा? ये देखो, चिंटू भी आ रहा है भाजी तोड़ने के लिए। वो बस बेंदरा भगवाएगा, डंडा धरे नहीं देखा। हाँ चिंटू। हाँ बेटा, मंकी भगाएगा ना। मंकी भगाने आए हैं चिंटू। कहाँ जा रहा है चिंटू? यही है बनी आज शाम को। क्या कर रहे हैं? उधर किधर जा रहा है? इधर, इधर। I love, I love भाजी पाला। तो संगवारी हो, बिकट कन टोर रही दीदी मन भाजी। अभी तिवरा भाजी नहीं होही एती बर के? एती बर के नहीं है, मतलब नहर के ओपार मन में है पूरा। अब ओती बर हमन हो जाथन आदिवासी मन। हाँ, शहर में, लेकिन अभी रूठा रूठा होही के। एक नंबर स्वाद है, बिकट मिठाथे। मिठाथे रे, लेकिन अभी शहर में जेन पहली बार आथे तेन ह रूठा नहीं रहिथे। ललचा गा भाजी देख के बिकी बर के उल्हा उल्हा एकदम। इमन पूरा भाजी है संगवारी हो। ये देख लेवा। ताजा ताजा उल्हे उल्हे भाजी रे। चिंटू किधर जा रहा है? तो संगवारी हो, हमन टोर लियन भाजी। दिन मैं नहीं खा पा रही हूँ, तोड़ के रखे रहे हूँ, लेकिन खाए नहीं पा रहे, तेकर सेती मैं फिर से तोड़ लिए हूँ। ये देख कितना सारा ए फूल साथ फोटो खिंचा लीन जी थोड़ा से, चल बैठ। चलो फोटो खिंचवा लें। आगे भाजी टोर के ओही में रख दे, भाजी रहती मुर्गा वाली आ है, का खवात है? ये दे, मैं चार ठा दे देती हूँ। एती देख, एती देख। का खवाबे? देखा था। लाड़ू खवावत हे। हाय संगवारी। रजी, ये देख। हाँ, धान खात रही हूँ आज चटके। देखा था उसका मया करते। एला धान एक एक निकाले के कोशिश करत रही। डोकरी डोकरा जैसे करत रही थी, तब करते। कौन डोकरा मेरे कर, ए, देखा मेरे कर ले दे। नहीं भाई, ओखर में नहीं करा। एक लंग नहीं। चलो बैठो, बैठ के वहाँ पर खाना। तो मोला लड्डू खवाइसे, मोला नहीं, ये सब संगवारी मन ला दिए हैं। मेरा चिट्टू क्या खा रहा है? कौन लकड़ी ला? गोबर भरी कर। बैठा ले राजा, थोड़कन बैठा ले। ये तो चिंटू चाहिए। ये चिंटू पकड़, पकड़ कास चिंटू ला, चिंटू ला पकड़ ना कास। जाहुल बैठा ले दौड़ा के। संगवारी हो, एला मैं सबसे पहली कहे रहेंव, ओतके टाइम नाकिस एक ठा गाड़ी, त चल बैठार देथंव कहिके, त नहीं बैठंव कहि दिस, डर्राथे। अउ मोला जात देखिस त डर्रात रहिस, हन बेटा? मैं कहाँ जा रही थी? तो ले दे के भुलवारे के बाद म ओला का कहि के भुलवारे हंव, ले ए दरी आही त तहूँ ल बैठारहूँ कहिके, बइला गाड़ी में बैठारहूँ कहिके ओला भुलवारे हंव चिंटू भैया ला। तो ओहा मानिस ले दे के। तो अब ए लइका मन के संग म खेलत हे। त ए लइका मन ह दू झन लइका हे जिखर साथ म खेलत हे, लेकिन एक झन ह एखर बात मानथे, अउ एक झन ह मैं नइ मानव कहिथे ओकर बात ला। ओ मन ला पकड़ पकड़ के लाथे, अउ गेट ला जेल बनाए हे, अउ ए जेल म बंद करहूँ तुमन ला कहिथे। ओकर गाड़ी लेके उमन जाथे त, तो एक झन ह आथे अउ एक झन ह नइ आवय, त चिंटू ह रोए लगथे। ओकर मन के नइ खेलय, तहाँ चिंटू ह गुस्सा हो जाथे जी। हव जी। तो फिर मैं ह कहत हंव कि जावा कहिके, तो थोड़ा देर के बाद आथे, लेकिन रोआए के बाद में आथे लइका मन। हाँ, तो तुरंत ओकर बात ला मानबे ठीक रहिथे जी, अउ नहीं मानबे त गुस्सा हो जाथे जी। तो देखो, पेड़ में जाके बैठ के आराम से रोने वाला है चिंटू। 5 बज के 9 मिनट हो हे, 10 मिनट हो चुकिस। तो अभी मैं ह एला तैयार कर दिए हंव। ए दे हाथ गोड़ ला धोआ के अब एला पढ़ाए ल बैठारे हंव। त भाग गे रहिस हे गली कति, सब लइका मन खेलत हे, त ए महूँ जाहूँ, महूँ जाहूँ करत के रोवत हे। तो एला मैं अभी पढ़ाने वाला हंव। ए दे एखर कापी पुस्तक ला लेके बैठे हंव, थोड़ा से भुलवार लंव पहली, है ना? कहाँ? ये इसने गोठिया गोठिया के रोथे। तो आज बाहर म चिंटू खेले रहिस हे, अच्छा धुर्रा म ओकर कपड़ा गंदा हो गे रहिस हे, अउ पेड़ तीर अउ भुइयां म बैठ के रोवत रहिस हे। तो मैं ओला लेके आ गे रहेंव, अउ आके एला एखर कपड़ा उपड़ा बदले हंव, हाथ गोड़ धो के, तेल उल चुपरा के, कपड़ा बदल के फिर ओला बैठार दे हंव, स्वेटर मोजा वगैरह सब पहिना के, गरम कपड़ा, अउ ओला लिखे बर दे दिए हंव। तो एह जितना भी 1 बनाया हे तेन सब ला मैच करत रहिस हे 1 से। सबको नहीं, सिर्फ 1 को बेटा। 1 देखो किधर किधर है, ढूंढो सबको। मम्मी, 5 के साथ 1 होता है ना, 5 और वो अंदर दोनों दोस्त रहते हैं ना। हाँ, दोस्त रहते हैं बेटा, लेकिन हमें सिर्फ यहाँ पर जो नंबर है ना 1, उसी बस को हमको ढूंढना है और हमको कट करना है। ओए, अरे यार, मैं हार गया। जीत गया, हार गया, जीत गया, हार गया। अभी खाना पीना हो चुके हे और खाना पीना खा के अभी टीवी देखत बैठे हन। तो आज की वीडियो बस इहें तक। आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।